प्यारे भाइयो, म गायवाळो शिवम महाराज, रेवाळो दत्त मांजरी। मार आयुष्यरी पहिल कॅसेट। समाजेन कशेर गरज छ, समाज केती लार पडरो छ, बंजारा समाज केती लार छ। हा। वो उद्देश्य प ई हमार पहिलो कॅसेट चालू रुडीर दिनांक 13, दन गुरुवार, 2014 ये दन काढे मारो छ। आणि हमार दादारे ख्वाहिश र आखरीर, स्वर्गीय चंदू दादारे ख्वाहिश र, बेटा तू भजन बोलीची तो काहीतरी आचे काम करेस, काहीतरी आचे ज्ञान देस। हा। वोच हमार स्वर्गीय दादार बोलेन पूर्ण करे सारू हम आज आणि हमार कॅसेटेन सुरुवात कररेचा। कारण काय कच, सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोसरी की जय। पंढरीनाथ भगवान की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। शेरे पहिले आपणेन वागेवाळीन बलायेर छ। हा। पहिले वंदन वोन करेर छ। अरे वा। याडी धाटी आजो। हा, हमेन साथ देजो। हमेन साथ देजो। वा, वा। कारण काय कच? हा। जय जग जननी जगेरी माता। भाई बोल। वागे प वेजो सवार याडी, वागे प वेजो सवार। हम बालक छा धन्यान, तारे नामेती करा गायन, दे दया तारू आधार याडी, हमेन तारू आधार। ए जय जग जननी जगेरी माता, वागे प वेजो सवार याडी, वागे प वेजो सवार। छी। तू जगदंबा छी या। कोनी का? हा। तोन हाकारे छा याडी। वा, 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 वा। चटकेशी आजो। हमार जिबली बेसजो। नाव पार लंगाजो। सद्बुद्धी देजो याडी, तार सवाई गाडी चालेनी। तार सवाई गाडी चालेनी। हा, हा। जगदंबा याडीन तो हाकार लिदे। अरे वा। जेरे शिवाय पान हालेनी, पिळो पानच हालेनी। हा, श्री गणेशाय नमः, पेले पानेप नाम छ। कोनी क? हा। वो गणनायकेन हाक मारा। अरे वा। कारण काय कच? हा। गण आजो रे, साई रेजो रे, वच गणेर मोल। बोल भाई बोल। गण आजो रे, साई रेजो रे, वच गणेर मोल। आओ, गण आजो रे, साई रेजो रे, वच गणेर मोल। साई रेजो रे, वच गणेर मोल। आओ, गण आजो रे। साई वेजो रे। वच गणेर मोल। बाबा गण किदे तो जरूर नाम रच। कोनी क? हावनी। वसे गणेन बलायेर छ। हाव। वसे गणेन बलारे छ। वा, वा, वा। ए गणेरो गणपती, तोन बाळू उदबत्ती। सोपे मतारे ऊ याडी पार्वती, ऊ याडी पार्वती। गण देजो रे, साई वेजो रे, वच गणेर मोल। गण आजो रे, साई वेजो रे, वच गणेर मोल। आओ, गणेरो गणपती। तोन बाळू उदबत्ती। सोबतेम तार महादेव पार्वती। वा, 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 याडी। गण देजो रे। साई वेजो रे। कोनी क? हा। गणेन कुणसे शब्देती हाकारच? कुणसे? गजानन गणपती। काम लागू दे सुती महादेव पार्वती। माय बापानं कमावली होती 12 बैलाची शेती महाराज। ते विकून झाली हाती महाराज। कोनी क? हा। वो गणेन बलायेर छ। हा। आपणे जे काम तो हटायवाळो छ, वो गणेन बलायेर छ। अरे। कारण काय कच? हा। गण आजो रे। साई वेजो रे, वच गणेर मोल। गण आजो रे, साई वेजो रे, वच गणेर मोल। ए, ए, पिवळो पितांबर, तो पेर मेरो धोती। अबे बाई जरा ओर नवरंगी पोती। वाजावा जो रे, साई वेजो रे, वच गणेर मोल। गण आजो रे। साई वेजो रे, वच गणेर मोल। हाव। पिवळो पितांबर बापू, पेर मेलो धोती। अरे वा, तार हातेम नवरंगी पोती गणेशा। कोनी क? हा। वाजा वाजो रे। साई वेजो रे। कोनी क? हा। वच गणेर मोल। हावनी। ऊ कसो नायक वेन चलगो। वा, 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 वा। वसे नायकेर गरज छ। छ, छ, छ। आपण कॅसेटच वो मुद्दे काढरे छा। हावनी। कोनी क? हा। चालू रूढी कॅसेट काढरे छा। अरे वा। गाम तांडो सदारे सारू कसे नायक रेणो। हावनी, आचे। शिक्षणेर महत्व कसो रेणो। कसो रेणो। कोनी क? हा। वो बदलेन कॅसेट काढरे छा, कारण भजन काय कच? काय को? गामे तांडेरो नायका तो चावचा रे, भिया चावचा रे। बोल भाई बोल। जना गाम गोकुळ बाळा जावा तेरा। गाम तांडेरो नायका तो चावचा रे, भिया चावचा रे। जना गाम गोकुळ बाळा जावा तेरा। गाम तांडेरो नायका तो चावचा रे, भिया चावचा रे। जना गाम गोकुळ बाळा जावचा रे, गाम तांडेरो नायका तो चावचा रे, भिया चावचा रे। जना गाम गोकुळ बाळा जावचा रे। गामे तांडेरो नायक आचो चावच रे भिया, चावच रे। जना गाम गोकुळ बण जावच। कोनी क? वा, वा। जना गाम गोकुळ बण जावच। जत्ताळा नायक आचो रेनी, ओत्ताळा गाम तांडो एक वेनी। एक वेनी। वेनी कतेती वे बापू। वसे नायकेर गरज छ। हा वा। कारण काय कच? काय कच? ए नायक जावा गो भिया न्याजीची वाव। गोर गरीबाचा मिलेन चाले वाळो आई। वरो देशेमा नाम पेल जाता रे, भिया जाता रे। हो, नायक चाव असे बापू। हा, नायक वेगे असे बापू, खोटे बोलेवाळ। वा, वा, वा। कोनी क? वा, वा। जोटेवाळी पार्टी देखन चालेवाळ। वा, वा, वा। वसो नायक बदल जावच। बदल जोन कशान रकाडिये, पिसा सामू धासचू, गरीबे सामू देखेनी, गरीब लोक पर चोट मारन हाकाल दचो। हवनी। हा। वसे नायकेन कशान रकाडिये। रकाडेनी बात बदला ना कच, हमारे टाळीम दुसरो नायक कच, ये नायकेती गरज छे। वन थोडा नायक बदलान थोडा सातबारा लागच। लागेनी, लागेनी। ओर होळीन फेरफार करना कच। हा, होळीन फेरफार करना कच ओर। कोनी क? हा। कारण कसे नायकेर गरज छ? कसे? काई कच? काई कच? गामे तांडेरो नायक आचो। दादा रे, भिया दादा रे। घडावच। शाबास। काई को? शिकच शिकावच, शिको राज घडावच। शिकेवाळे राज घडावच लागो। वा, वा, वा। तम जर न शिक्यो, हा, तो तम आतच रेवाळ छो। आतच रिया बापू। कोनी का? काय ते आपणो? हा। खरं ना? शाबास। शिक्षणेर गरज। शाबास। कारण काय के? शिको शिक्षण ज्ञानेरो धर्मारो भिया रे। ए शाळा वेगी गाम खेडा रे। शिको शिक्षण ज्ञानेरो धर्मारो भिया रे। ए शाळा वेगी गाम खेडानी रे। आओ, शिको शिक्षण ज्ञानेरो धर्मारो भिया रे। शाबास। शाळा वेगी गाम खेडा। शाळा वेगी गाम खेडा। गामेती वेगी, कोणतान गाम विये तरी शाळा वेगी। हाव। ओर महत्व कोनी कळरो। ओर महत्व कोनी कळरो। हा। छोरी चपचारू शाळा कोनी वाट लगा रे। कोनी वाट लगा रे। कोनी क? मजुरीती मेल दे रे ता। हाव। हा। कारण काय कच? हा। शिको शिक्षण ज्ञानेरो धर्मारो भिया रे। शाळा वेगी गाम खेडा रे। शिको शिक्षण ज्ञानेरो धर्मारो भिया रे। शाळा वेगी गाम खेडानी रे। व्यसनेरो भिया पकडो सहारा। अंधश्रद्धाना पाणीम गाडो मारो भिया रे। शाळा वेगी गामखेडा। शाळा वेगी गामखेडा। हाव नी। शिक्षणेर सहारा पकडो। पकडो, पकडो। अंधश्रद्धान पाणीम गाडदो। गाडदो बापू। कोनी का? हाव नी। आपण एक जाग तारीखीन गे भाऊजी। हाव। एके छोरान, एक छोरा काई कच मना? काई को? मार इंग्रजीर पेपर छ क लागो। वा रे वा। म को, म काई करू भा? हा। म हनुमानेन नारळ फोडचू करन कोचू भा क लागो। वा रे वा। मन इंग्रजीर पेपरेम पास करनाक। हाव नी। म को चुत्या। हा। हनुमानेन जर इंग्रजी आव तो कशेन लागेवाळ रे? ऊ मंदिरेम संदूर घसा तो कशेन पड रेवाळ रे? काई गरज कोनी रे। ई नानक्यापणेतीच बाराखडी ABCD जर शिक तो येन कोनी पेपर छुटेवाळ रे काई? हव। हा। हनुमाने कन नारळ फोडेर काई गरज रे? गरज कोनी रे। अतरा लार रेगेचा। हा, हा। कारण लार रेर गरज छे। हा। कारण काई कच, शिको शिक्षण ज्ञानेरो धडा मारो भिया रे। गामखेडा रे। शिको शिक्षण ज्ञानेरो धडा मारो भिया रे। गामखेडा नी रे। धर्मेरे माई भिया कोई मत रीजो। जागजो। बाल बचार बापू आछे वळण दीजो। वा भाई वा। पाऊल पाऊल आग बढाओ मारो भिया रे। शाबास, शाबास। ए शाळा वेगी गामखेडा रे। ज्ञानेरो धडा मारो भिया रे। गामखेडा नी रे। हाव, धर्मेरे माई भिया कोई मत रीजो। वा, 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 वा। कोनी का? हा। बाल बच्चान आछे वळण दीजो। हाव नी, हाव। पाऊल पाऊल आंग बढाव मारो भिया रे। शाळा वेगी गामखेडा। अव। हा। बाल बच्चान पाऊल पाऊल आंग बढाते ले जाव। तो आपणो आंग जिंदगी फायदो भी। हाव। हा। एक एक चच्चरू शाळाम वाट लगाते जाव। अरे वा। शिक्षणेर महत्व केन जाते जाव। मास्तर बणिया वो। कोनी का? हा। वो मास्तर बणे, इंजिनियर बणे, जना तमेन लोक किय। हा, मास्तरेर बाप केन हाकारिय, मास्तरेर याडी केन हाकारिय। इंजिनियरेर याडी केन हाकारिय। शाबास। जना तमेन भला लागे का आचो लागे? आचो लागे बापू। अव, हा। सारू शिक्षणेर गरज छ। हाव। संत सेवालाल महाराज 400 वर्ष पहिले केन चलगो। चलो गो। काई को? काई को? सत करो, पत करो, जतेर ओत करो। हाव। काई करे जमो जागेर जतच करो लागो। हा। कोनी का? शाबास। कारण काई कच? शिको शिक्षण ज्ञानेरो धडा मारो भिया रे। ए शाळा वेगी गामखेडा रे। शिको शिक्षण ज्ञानेरो धडा मारो भिया रे। शाळा वेगी गामखेडा नी रे। सुशिक्षितेरो भिया आयो जमानो। खरो केरो तू मानो जवानो रे, मानो जवानो। बोल भाई बोल। खतरा को गाऊ पवारा मारो भिया रे। ए शाळा वेगी गामखेडा रे। ज्ञानेरो धडा मारो भिया रे। गामखेडा नी रे। सुशिक्षितेरो आयो जमानो। हा। कोनी का? बाबा। खरो केरो तू मानो जवानो रे, मानो जवानो। बोल भाई बोल। कोनी का? कतरा को गाऊ पोवाडा। पोवाडा काय देखो धागन। हाव। साधु संत ऋषी मुनी चक्के केन चले गे। जता जतान चले गे, पण कोई माने कोनी। मानरेच कोनी। हा, हा। कोनी का? करन तो भगवान हानु कोप दिनो, कळे दिनो कोनी आपण। हाव। हाव। परगाळेर बेटी। हा। परगाळेर बेटी जमीनेम लगाय। बुडेती फुटी तो शेंडान जान बेटी। आपकाळेर बेटी। आपकाळेर बेटी माई निकळी तो उपरच बेटी। अन माई चुटी चाटी। माई चुटी चाटी। अतरा कोप करनाको साप। खूपच कळे दिनो कोनी भगवान। कोनी का? हा। शिक्षण तो छोडोच। हा। पण हमार बाल बच्चा वा, वा। व्यसनेर स्वाधीन खूप बेसगे छ। खूप वेगे। व्यसने कती मुक्त वेर गरज छ। वेजाव। कोनी का? वा, वा। जना व्यसने कती मुक्त वियो। यो जना आचे मार्गे लाग्यो। अब। न तो काई खरो छे। रोज टीव्ही बतावच, समाचारे बतावच, पेपरे बतावच। शाबास। तंबाकू से कैंसर होता है। हाँ। फिर भी हमारा आदमी इसे चाब चाब कर खाता है। शाबास रे शाबास। कतराई समजायलं। मानेनी। मानेनी। खावच। कारण भजन काई कच? काई कच? काई व्यसने मा धन गमायो रे पोरिया, जीवन काई कामेरो रे। ए बोल, बोल। काई व्यसने मा धन गमायो रे पोरिया, जीवन काई कामेरो रे। काई व्यसने मा धन गमायो रे पोरिया, जीवन काई कामेरो रे। काई व्यसने मा धन गमायो रे पोरिया, जीवन काई कामेरो रे। व्यसने रे पाई माटी गामे बाई पर। व्यसने रे पाई माटी गामे बाई पर। व्यसने रे पाई माटी गामे बाई पर। एना ओना गाळी देवा झगडो लावा घर। एना ओना गाळी दे झगडो लावा घर। एना ओना गाळी दे झगडो लावा घर। एना मारी याडी काई करच? काई केरी बापू? समजा समजा थक जावच। कदर की रे वो? जरा तुमचो मान दिनी। मान दिनी, माने ना तयार छे, आखरी काई की वो केन वता। काई की? तू घर चाल गणपती मोरया रे, काई व्यसने मा धन गमायो रे पोरिया, जीवन काई कामेरो रे। आओ, व्यसने रे पाई माटी गामे माई पर। पर। एन ओन गाळी देवा झगडो लावा घर। शाबास। जर बगर नशार विय। शाबास। कोण जर के। हा। पांड्या किमा। मांगत जारो छू काई के? आरो छूनी। हावा। पांड्या किमा। हा। आरो छूनी। काई कीची मना? आधे घंटा जर विचारे। विचारे। पांड्या किमा। हा। आऊ छूनी। का? पांड्या किमा। आऊ छूनी। चार्जिंग उडगी। आपण घेऊन बॅटरी लो वेगी। कोनी का? हा। बॅटरी लो मत करा बापू। आतेती मत करा रे, जरा सदेरो। सदेरो। हा। व्यसने कती मुक्त वेजाव। अरे वा। करम काई कच? हा। काई व्यसने मा धन गमायो रे पोरिया, जीवन काई कामेरो रे। काई व्यसने मा धन गमायो रे पोरिया, जीवन काई कामेरो रे। ए जीवेरी हानी वेरी घरेरी दशा। जीवेरी हानी वेरी घरेरी दशा। जीवेरी हानी वेरी घरेरी दशा। कोनी कतो जादारी करन। ए कोनी कतो जादारी करन जा। कोनी कतो जादारी करन जा। दारू कशान पिरो छी रा? हा। काम करतानी? कोनी मन टेन्शन आरोच कच। मार छाता मोकळो वच। मोकळो वच। शाबास। मोकळो वेजार बाद। कुणसो टेन्शन छे कोयेन। कुणसो टेन्शन छे ना। अंदर घालेरो टेन्शन छे। का फॅक्टरी बंद पडेर टेन्शन छे। काई छे। दारू कशान पिरो छी रा? हा। मार छाता मोकळो वच कच। मोकळो वेरोच। मोकळो वेजारोच। हा। कोनी का? कळरो कोनी। कळरो कोनी। अरे वा। कारण भजन काई कच? हा। ए जीवेरी हानी वेरी घरेरी दशा। जीवेरी हानी वेरी घरेरी दशा। जीवेरी हानी वेरी घरेरी दशा। कोनी कतो जादारी करन जा। कोनी कतो जादारी करन जा। कोनी कतो जादारी करन जा। जसो होळी माई रमारोच घेरिया रे। काई कामेरो रे। जोरदार। व्यसन मुक्ती करा बापू। व्यसन मुक्ती करा। हा। कोनी का? अरे वा। कारण काय कच? हो। ए नशा माई भुको सोगो निकळो दुसरो दाना। ए नशा माई भुको सोगो निकळो दुसरो दाना। नशा माई भुको सोगो निकळो दुसरो दाना। बाईन पूछे लागो भूक लागी मना। बाईन पूछे लागो भूक लागी मना। बाईन पूछे लागो भूक लागी मना। नशा माई भुके सो जावच प्यारे भाइयो। हा। मालम रेनी भुके छा काई छा। हा, कळेनी। परभाती उठन कच। हावा। मन भूक लागली कच। हा। त्याला काय करायचं? काय करायचं? जसो बाटीकारो वेसाळू रोलेरी आवे। काई कामेरो रे। काई वेसाळे मा धन कमायो रे। पोरिया जीवन काई कामेरो रे। हो, नशा माई भुको सोगो निकळो दुसरो दना। बाईन पूछे लागो भूक लागी मना। हावा। जसो बाटीकारो वेतडू रो लेरिया रे। जीवन काई कामेरो। जस काई एक 15-20 दनेर लेरिया वेतडूला फररो विया। फररो विया। वेतडूला फरफरने बाटीच मळरी कोनी। कोनी मळरी बापू। पण तिना विचार पण भूक लागली कच। सारदन पिलेन रे लागो, भूक लागरी कोनी नी। कोनी का? हावा। अरे तू कुबिया। कुबिया। एसले सर्व आम्हाला भुकेच तारे तारे। हावा, हावा। कारण काय कसं? काय कसं? ए नशा वेगी जादा दना लाली वेगी आकी। नशा वेगी जादा दना लाली वेगी आकी। नशा वेगी जादा दना लाली वेगी आकी। मोरी माई पाडो रो मुंडे पर माकी। मोरी माई पाडो रो मुंडे पर माकी। मोरी माई पाडो रो मुंडे पर माकी। जना मायारी आकात जावच। काय कच? कंटाळ जावच। अहो, खूपच कदर जावच। कदर जाय बात काय करत? काय करत कनी? बाई पकडन खेच तोई करी आजीवन काई कामेरो रे। काई वेसाळे मा धन कमायो रे, पोरिया जीवन काई कामेरो रे। आहो, नशा वेगी जादा जना, लाली वेगी आकी। लाल चटक वेगी जसो काय आग्या मंगाळो काट खादो ये। कोनी का? हा। लाली वेगी आकी। अरे वा। मोरी माई पडो वेरो मुंडे पर माकी। हा, पतो छे येन कोई आन चले जाव। पतोई छे। मालम छे। देखनी वो पुत्र कसे केरागे। हा। पुत्र कुण वेगो? कुण वेगो? वसंतराव नाईक पुत्र। हा। अजू कुण पुत्र? कुण? बाबासाहेब आंबेडकर पुत्र। बाबासाहेब आंबेडकर पुत्र। महात्मा फुले। पुत्र। ज्योतिबा फुले। पुत्र। कोनी का? हा। आणि हमार पुत्र। गणिती सूत्र। कतई पिलन कतरा कनी मूत्र। हावनी। ये हमार पुत्र। अरे वा। कोनी का? हा। ये सर्व आचे पुत्र तयार करू लागच। हावनी। कारण काय कच? काय कच? ए भजनेरो मुदो केरो छोडो वेसनेना। भजनेरो मुदो केरो छोडो वेसनेना। भजनेरो मुदो केरो छोडो वेसनेना। घर संसार चाला भलो जीवनेना। घर संसार सुखे चाला भलो जीवनेना। घर संसार सुखे चाला भलो जीवनेना। गावी केरो शिव महापोरिया रे। काई कामेरो रे। क्या बात है। अध्यक्ष माननीय श्री भिक्कू भाऊ राठोड येंदूर सामती 50 रुपया। वसोच हमार फुप्पा उत्तम देशू राठोड, वो हमार कॅसेट तो काई आयो कोनी, पण घरती पिसा दे, मार तबियत बराबर छेई कला, मार अनाउन्स करता। उत्तम देशू राठोड, राहणार दत्त मांजरी, येंदूर सामती 20 रुपया। वसोच हमार मामा श्री दुसरो रतन मोहन राठोड, रतन देशू राठोड, ये हमार मामा सामती सुद्धा 20 रुपया बहुमान आहे। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। कारण काई कच? हा। अनारी तो कोनी न्या बाळा। मरगे माई गडबड कीदो। बाबा। गोळा कन झडी लिदो। गोळा कन झडी लिदो। कोनी का? लिदो आपका। आपका तो लिदो। बाबा, खूपच मोठ झडी लिदो की केनीच कोनी कळे दिनो। केनीच कोनी छोडो मारो एकी सोईती रे। हा, हा। केनीच कोनी छोडो। मारो एकी सोईती। कोनी का? कळे दिनो कोनी, पिसावाळो तो केला म काढलू छू। हा। हा, कधीती काढली छी तू, काई छेई लार झाडे लार। अव, हा। भगवानेर कोपच कळे दिनो कोनी। हा, कळे दिनो कोनी का की अत्याचार ज्यादा वेगो। अत्याचार जास्त वेरो छ। कारण भगवान हमी चोट मार दिनो, पत्तोच लागे दिनो। पत्तोच लागे देरो कोनी। हा, हा। कन्ना चोट मार देरो, काईच कळे देरो कोनी। हा, हा। वर सर न्याय नीती रखणो लागे। आपणच केरे जाई, काई कोप करना कोई कळो बी कोनी काई भा। पचा आपण काई करेचा, झाडी काई खाया? झाडी जंगल काटरेचा। काटरे। कारण भजन काई कच? हा। ए झाडी जंगल दिया कोई मत काटो। हा। ए भिया। हा। काई करेचा? काई को? झाडी जंगल दिया कोई मत काटो। अरे वा। ओरे कने दिवस आपणो गाडो। हा, हा, हा। मेघ गरजत भिया ओरे सारे तिरे। कारभारी सांभळो ध्यान देन। अरे वा। नायक कारभारी। ध्यान देन सांभळो, ध्यान देन सांभळो। भजनेर मुंदो कळिये। कोनी का? हा। नी तो भस्म्या रे नाही वे जाय कती रे। कारण वे लाख फजिती। आपण व्यसनेर शिक्षणेर तो केरेचाच। हाव नी। पण अब सध्या डेंगूर साथ चालू छ। चालू छ, चालू छ। चालू छ, आपण नंगारा मंडान गे तो डेंगूती पडो वेरोच कच। हाव नी। कोनी का? पडो करन आपणो नगारा रेगो बापू, न तो नवो नगारा लान आपण कॅसेट काढे वाते। कोनी का? वा, वा, वा। वो सब साफ सफाई करत छ, स्वच्छता करत छ। एकदम निर्मळ रकाडू लागत छ। कोनी का? वा। आपले भारतेरो पंतप्रधान नरेंद्रजी मोदी। हा। ई स्वच्छता अभियान ई चालू कर नाको छ। चालू कर नाको, घरो घर संडास बांधो केरो छ। कोनी का? भलाई घरती पिसा घालो, पण संडास बांधो, पछ देऊ कच म। हा, संडास बांधो। शाबास। कोनी का? हा, हा। मोदी लार लढेन दिनो तो पिसा। हाव। हा। पछ, हा, आपणे स्वच्छता खूबच गरज छ। संत तुकडोजी महाराज सुद्धा स्वच्छता केन चलगो छ। केन गो। कारण काई कच? काई को? गाम तांडो निर्मळ रकाडजो रे, दुर्गंधीन बाजू हटावजो। गाम तांडो निर्मळ रकाडजो रे, दुर्गंधीन बाजू हटावजो। गाम तांडो निर्मळ रकाडजो रे, दुर्गंधीन बाजू हटावजो। वा, वा, वा। दुर्गंधीती आव गामेमा बेमारी। दुर्गंधीती आव गामेमा बेमारी। संडास बांधेरी भिया करलो तयारी। संडास बांधेरी भिया करलो तयारी। स्वतः बांधन दुसरेन दतावजो रे। दुर्गंधीन बाजू हटावजो। तांडो निर्मळ बनावजो रे। दुर्गंधीन बाजू हटावजो। दुर्गंधीती आव गामे बेमारी। वा, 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 वा। कोनी का? हा। दुर्गंधीती गामे बेमारी आवच। बेमारी फैल जावच, सारी मलक निंदणू लागे तरी सदरो कोनी। कोनी का? अरे वा। संडास बांधेरी भिया करलो तयारी। बाबा घर पीछे संडास करलो। संडास करलो। हा। स्वतः बांधन दुसरेन दतावजो रे। दुर्गंधीन बाजू हटावजो। तू बांध नाको काई संडास? जरूर विचार छ। विचार छ काई? हा। कोनी का? हम काई कररे छा? काई कररे छा? आपण एक आरती माई समजान केवाळ छा कारभारी नायकेन। हा। काई केवाळ छा, संडास बांधेर खूबच जरुरी छ। हाव नी। एक पांडव रस्ता रच आपणे गामे लारती। अरे वा। परभाती रामपुरेम 6 वाजता जायरो। हा, हा। ओत लखन रच, ग्रामपंचायत आपले सहर्ष स्वागत करीत आहे। अरे वा। गाडी पीक व्हावा जातो। हा। की आम्हाला स्टँड अप जावचं। अरे, seat down, stand up. हा, हा। हा। गाडी भर कोपर चली की। अरे वा। सीट डाऊन वे जावचं। हा नी। आणि ओतच बोर्ड लखन रच। हा। ग्रामपंचायत आपले सहर्ष स्वागत करीत आहे। अरे वा। कारण काई केरच? हा। कारण काई करच? गाम तांडो निर्मळ रकाडजो रे, दुर्गंधीन बाजू हटावजो। गाम तांडो निर्मळ रकाडजो रे, दुर्गंधीन बाजू हटावजो। ए तांडेरो मुखिया रच नायक। तांडेरो मुखिया रच नायक। कारभारी ओजी आसामी लोक। कारभारी ओजी आसामी लोक। तेरो न्याय तेन वतावजो रे। दुर्गंधीन बाजू हटावजो। गाम तांडो निर्मळ रकाडजो रे। दुर्गंधीन बाजू हटावजो। तांडेर मुखिया नायक रच। हा। कारभारी बी रच। हा। ओदून काई केरच? काई को? जय देव, जय देव, जय कारभारी। लाडेरी छू म तारी आस तुरी, संडास बांधेरी, बाथरूम बांधेरी, करला तयारी, छ तोन परवा मारे इज्जतेरी, जय देव, जय देव। संडास बांधो कारभारी हो। हा। कारण काई कच? काई को? आपण चकेन तो बलाच रेचा। हा। आपण हरित क्रांतीर प्रणेता। वा, वा, वसंतराव नाईक। वोन बलायर छ। अरे वा। कारण काई कच? काई को? मारे नायकारी देखो नायकी, समाजेम देखो नायकी रे। मारे नायकारी देखो नायकी, समाजेम देखो नायकी। मारे नायकारी देखो नायकी, समाजेम देखो नायकी रे। मारे नायकारी देखो नायकी, समाजेम देखो नायकी। फाशी खाऊन मरून जाईल म्हणे. अरे वा, उभे कोण येता? काय केलं? ए हरित घरातीरो बाळो परा नेता. हरित घरातीरो बाळो परा नेता, हरित घरातीरो बाळो परा नेता. परदेसेती बियालो ली आयो सोता. परदेसेती बियालो ली आयो सोता, परदेसेती बियालो ली आयो सोता. वेगो देसाऊ सुखी जना बी. समाजेला देखो लायकी रे. अरे भिकारी देखो लायकी. समाजेला देखो लायकी. हाव, कॅसेटेम सभेर मतवेर वात छ। हा। मंडळीर परिचय देणो। अरे वा। कोनी का? हाव नी। म गायवाळो शिवम महाराज। हा। रेवाळो दत्त मांजरी। अरे वा। ओसोच। हा। हमेन, हाव, ओसोच हमेन झिलेन साथ करेवाळ। हा। हमार अनिल भाऊजी। हा। रेवाळ पवनाळा, ओसोच दुसरो झांज झांज झिलेन साथ करेवाळ शिवाजी राठोड, रेवाळ उचेर पवनाळा। हा। हा। ये भाऊजी सुद्धा हमेन साथ कररे छ। अरे वा। ओसोच हमार मामा। हा। ओसोच गोरसेनार शाखा अध्यक्ष। हा। भिक्कू राठोड, हा। ये हमार सोबत आये छ, ओसोच बाबूलाल राठोड, बाबूलाल जाधव, हा। ये हमार मामा पवनाळा, ये सुद्धा कॅसेटेम हजर छ। आणि ढोलक वजायवाळो हमार पिताश्री, हा। भारत चंदू पवार, ये सुद्धा हजर छ। आणि चकेती मतवेर वात केनी जर हमेन संपर्क करेर विय, तो मार नंबर छ 8275242645। मरा महाराष्ट्रीयन कळच, आंध्रा सामू कळेनी, करन इंग्रजीम केर छ, 8275242645। आणि हमार झिलकरीर छ, हमार भेनोईर, शिवाजी भाऊ भेनोईर छ नंबर 9405693678, ये हमार भाऊजीर नंबर छ। ये नंबर तम संपर्क करियो, असा अपेक्षा बाळगू छु आणि कार्यक्रम सुरुवात करू छु। मारे नायकारी देखो नायकी, समाज देखो नायकी रे। नायकारी देखो नायकी, समाज देखो नायकी। ए नायक साहेब असो काढो रे कायदो। नायक साहेब असो काढो रे कायदो, नायक साहेब असो काढो रे कायदो। गोरगरीब जनतारो करनाको फायदो। गोरगरीब जनतारो करनाको फायदो, गोरगरीब जनतारो करनाको फायदो। अरे काय किदो हमार वसंतराव नाईक हमार सारू? काय किदो? केगो गटालाटी काढो नवाती। समाज देखो नायकी रे। मारे नायकारी देखो नायकी। समाज देखो नायकी। शेती महत्वेर वात केर छ। गामे गामे गोरसेना फररे छ। अरे वा। जर केनी गोरसेना शाखा स्थापन करेर विय, हा। तो दत्त मांजरी ये गामेर, हा। हमार गोरसेना शाखा अध्यक्ष, हा। भिक्कू राठोड यांनून संपर्क करणू। अरे वा। उंदूर मोबाईल छ, हा। 9405768680। ई हमार गोरसेना शाखा अध्यक्ष नंबर छ। जरूर संपर्क करणू, गोरसेना शाखा स्थापन करणू। कारण काय कच, आपण नायकेन तो बलाच लिदे। हा। पण सेवालाल महाराज आपणे समाजेम असो संत वेन चलगो। ओ। ओन बलावणो गरजेर छ। हा। सेवालाल। महाराज। कारण काय कच? हा। आजो रे, आजो सेवालाल, आजो रे। तार गौधनेन बचाजो रे। वेगो बाबा येना मिटा। आजो रे। ए, आजो रे। आजो सेवालाल, आजो रे। भोळो बाळक कर दुकेन वेणा। सोनाळो लागे। सेवालाल महाराज की। सेवा भाऊ। दयाळू सोनाळो लागे देवा। आहो, सेवालाल भगवान की जय। जय सेवालाल, जय सेवालाल।